अंगारमोती दाई के दर्शन करो आप मन ह। और ये हरे अंगारमोती मैया। राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है और आज के ब्लॉग में बने रहो। आज जावत हन कहीं आप मन के लिए ब्लॉग, बने रहो और आप मन के लिए आज ब्लॉगिंग में कुछ नया है, तो जावो और मोर चैनल से लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और ब्लॉग में पूरा बने रहो। ये आगे गाड़ी, अब हमन जात हन घूमे बर। आगू डहान ले गाड़ी ल दिखा देथों। अरे सुपर गाड़ी में अब हमन जात हन घूमे बर बालोद में और नाश्ता खात हन और नाश्ता वास्ता चावल वावल होए के बाद हमन अउ अभी जाबो, बहुत जगह सफर है तो अभी पूरा नहीं है। और ये ला भाई दिखे नहीं, ये टंगिया मार ला। संगवारी हो, खाना पीना हो चुके है और अब जावत हन घूमे बर फिर से। और गाड़ी अभी थोड़ा देर के लिए कुछ लेबर के ड्राइवर, ऐसे नहीं कहूँ, बड़े भैया मन ड्राइवर, ऐसे नाश्ता पानी हो चुके है और अभी जाबो हमन ह घूमे बर। अउ खाना पीना जरूरी से। अउ एती देखो संगवारी हो, मंच मंच सजत माता रानी के स्वागत के लिए। तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो नवरात्रि पर्व के। और चलो चुके हैं जलमला मैया के दर्शन करे बर। और ये है अरे हो, सबो झन आए हैं, बड़े भैया राकेश भैया और ओदे भैया के साथ। और एती यहू मन आए हैं हमर में साथ, छः सात झन आन। और आप वो गंगा मैया के दर्शन करे जाथन। और यही जो रही संगवारी, एक खास बात है मोर, जेला अभी बताहूँ आप मन के बीच। प्रांगण मन में पूरा बंद हो चुके है दुकान ह और लाइट वाइट डेकोरेशन है मस्त बैठे उठे के। और आज मोर ये तीसरा बार है संगवारी हो गंगा मैया के दर्शन करे बर आवत, ऐसे लगातार मैं आते हूँ। एक खास चीज़ है जेला मंच में बताहूँ, वही तरफ जा करके का चीज़ है लगने वाला है। तो आप मन ला नवरात्रि के बहुत बहुत गंगा मैया के दर्शन करे बर जावत हन अभी। और मंदिर के ट्रस्ट वाले मन, भैया मन के जो है बैनर छपे हुए है रामायण वाले मन के। और मंदिर जबरदस्त तैयार हो चुके हैं, काबर कल से नवरात्रि लगने वाला है। और माता रानी गंगा मैया ओकरो केक रखे हुए हैं, काबर की बर्थडे मनाही। और गंगा मैया के मंदिर में पहुंच चुके हैं, ये जगह जस गीत होथे। और ये तरफ माता रानी के मंदिर है। और वो देखो संगवारी हो, टीवी में देखे ल मिलही, काबर की बंद जी की पालकी। और ये रहिस अंगारमोती दाई के दर्शन करो आप मन ह। और ये हरे अंगारमोती मैया। संगवारी हो, अभी आप मन दर्शन कर लो एमे, काबर के अभी ऑफ हो चुके हैं, हमन 9 बज चुके हैं आए हैं, तो अभी मंदिर बंद। माता रानी के दर्शन कर लो, सांगा बाना माँ दंतेश्वरी के दर्शन करे बर ये तरफ से जाबे अउ वो डहान ले निकलबे संगवारी हो। अउ ऐसे तो बंद है अभी ये जगह, माता रानी मन के घोड़ा हाथी अउ जो ओकर बाना भाला है ओमन सब हवे। अउ घी के जोत जलत अभी भी। और नवरात्रि के समय पावन जोत रही, माँ तुलसी मैया के दर्शन करो आप। ट्रस्ट के लिए संगवारी हो, यहाँ कार्यक्रम होथे तो भोजन, भोजनालय, बाथरूम, टॉयलेट वॉयलेट के भी सुविधा है। और ये पूरा देखो सती मैया कैसे जो है गंगा ला लाए है और अवतरित होए, ओकरो बहुत सारा दृश्य है, पेड़ पौधा। और वो तरफ पूरा गंगा मैया के धाम के, रुके के, जैसे कोई कार्यक्रम होथे तो यहाँ रुके के भी ट्रस्ट है और वहाँ रुक सकते हो आप मन। और ये तरफ भगवान भोले बाबा के दर्शन करबो आबो। और ज्योति रूम चुके हूँ गंगा मैया के धाम। और ये गंगा मैया के मंदिर हरे और यहीं हमन पूरा दर्शन करत हन। और माता रानी के दर्शन और बड़ लेट हो गए, लेकिन आज भी माता रानी की कृपा है। और यह बहुत सुंदर जगह है। यहाँ संगवारी हो, मंदिर में सब सामान है, माता रानी के बैठे बैठे सोए के भी सुविधा यहाँ है। आप मन कभी भी आत हो, अगर लेट हो गए तो यहाँ आकर के विश्राम कर सकते हो। बहुत सुंदर जगह है गंगा मैया बालोद के। गंगा मैया बहुत ज़्यादा प्रसिद्ध है। राज संगवारी हो, आज बालोद के माँ गंगा मैया के मंदिर में हन और माता रानी इसे ऑफ हो गई और पीछे तरफ से माता रानी के दर्शन ऐसी ज्योति दर्शन करे बर जावत हन। ये हवन कुंड है, यहाँ पूरा ब्रह्मा विष्णु महेश सबके लिए आसन लगथे और ये माँ गंगा मैया के सामने है। और ये गंगा मैया के जो कब निर्माण होए हे ओकर, और अब वो अंदर जाथन। और ये तरफ से ज्योति रूम जो है कमल के आकार है, कमल के फूल में, और यहाँ जो है ज्योति रूम बने हुए हैं और बहुत ही सुंदर ज्योति यहीं के संगवारी अपन वीडियो में देखे हो, जेमे बहुत सुंदर तरीका से जलत रहिथे देखो। और नवरात्रि के महीना आने वाला है, एकर सेती पहली से पूरा जम चुके है। भोग प्रसाद ओकर ले मिलथे संगवारी हो। ये देखो कतना सुंदर शिव जी के पूरा परिवार और कृष्ण भगवान, शंकर जी और ये विशाल शंकर जी के मूर्ति पर लगे हुए हे। ये अच्छा चित्र बनाए हे, बहुत ही अच्छा लगत हे और ये जगह बहुत ही सुंदर हे। माता रानी के असीम कृपा शांत रहिथे अउ देव स्थल मन बहुत ही मंच संगवारी हो, जे चीज मैं बताना चाहूँ, अभी आप मन चलो, फिर आप मन ला मंच के ओर ले जाहूँ, तभे बताहूँ कि ये मंच विशेष हे और ये मंच काबर विशेष हे, अभी बताहूँ। और तो ये संगवारी हो, मंच की ओर जात हन। यही मंच हे, सबसे बड़े मंच बोले जाए। यहाँ बड़े से बड़े आदरणीय गुरु जी मन, रामायण से जो बड़े बड़े गुरु जी हे, वो सब आथे संगवारी हो। यही मंच में ओकर मन के प्रोग्राम होथे और ये मंच गंगा मैया के धर्म मंच हे। और आवा नजदीक ले चलत हों, जेमे राम जी महाराज, केवट महाराज और नारद जी, कृष्ण भगवान और लक्ष्मी नारायण, शंकर जी, राम जी, हनुमान जी, सबके तो संगवारी हो, यही मंच हे, जो मंच में मैं लाइफ में पहली बार रामायण पढ़े रहे हों। और आदरणीय हमर पिताजी, गुरुजी और आदरणीय जितना भी हमर गुरुजी हे, मतलब मैं तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद करूँ। काबर ये मंच में बैठना कोई छोटे मोटे बात नहीं दाई। ये मंच में मैं रामचरित्र मानस करे रहे हों और ये आज कहाँ हों, धर्म नगरी बालोद के गंगा मैया में हों। जी हाँ, मोर लाइफ के पहली मंच यानी प्रथम मंच मोर जीवन के जब मैं चघे हों, ये मंदिर हे और गंगा मैया साक्षात अर्पित हे। आज गंगा मैया की कृपा से आज यही रामायण बैठे हों और आप मन के मया दुलार, जम्मो झन के दुलार से, आशीर्वाद से आपके छोटे भाई आज रामचरित्र मानस करथे। तो आप मन ला कोई भी ला अगर रामचरित्र मानस लगाना रही ना, तो मोर मोबाइल नंबर आप मन के पास रही, आप मन ला मोबाइल नंबर मिल जही। जेमे संगवारी हो, मोर रामायण जो हे श्री रुद्राक्ष मानस परिवार, ग्राम करेंजा भिलाई, श्री दिनेश वर्मा भैया जी के द्वारा जो है संगीत करे जाथे और कथा वाचकी आप मन ला आदरणीय, आप मन तो जानते हो कोन कथा करथे तेला, अउ कतेक ला बताहूँ, आदरणीय पप्पू भैया बांसुरी बजाथे, हेम भैया जो है बेंजो बजाथे, दिनेश भैया जो है संगीत करथे। तो आवो आप मन पूरा ब्लॉग में बने रहो, पूरा संगवारी आज मन ला, आप मन रामायण देखते हो, मैं तो ब्लॉग डालते रहता हूँ, पर ये जो है ये लाइफ के मोर वो जगह है संगवारी हो, जेला खुशी के बयान नहीं करे जा सके। इतना माने कि कहे जाए, इतना बड़े छोटे से कचरा बच्चा हों मैं ह, कहि सकथों मैं अबोध अज्ञानी मूरख हों, पर कृपा हो भगवान के ततेक बड़ मंच में चघे हों। तो आप मन के तहे दिल से धन्यवाद, आदरणीय मोर गंगा मैया के बारंबार प्रणाम हे और ब्लॉग में बने रहो। अरे हो, आज के ब्लॉग इंचे तक हे, मया दुलार दुहू और रात हो चुके रहिस हे, लेकिन जो भी माता जी के इच्छा रहिस ओकर कृपा से हमन पहुँचेन और माता जी के दर्शन भी होगे। और बहुत बहुत धन्यवाद। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। जय गंगा मैया, आप मन के सब्बो मनौती पूरा।